समय मोटो चबा मुणागे हुबो वेतो जना मरजा जको उटे जेर काणे आज मन नेव कररे छ कन उंदेर वच हुबरेन म जोरती कोजे एकज वात, पण मार माई उजी कुणसी गलती इंदुन मालम रतो ए केणो कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ो आपण से भळन अपोस्तलेर काम 24मो हासी मारी खबरीउने ध्यान करलेन जारे छा। से वेताणी आजचो ध्यान रकाडन देवेरी वातेउने सांभळो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 1मो हारी। पांच दाड़ वेगी जेर पचे मोटो पुजारी अननियान, थोड़ासेक मोटन तेर्तुल्ली कन कजुगेक वकीलन कैसरियान आन पौलुर उंप्र पाड़े जको दावीने हुकमतदारने मालम किदे। प्रेमेर भाई बंधो, ई हांसो अगड़ीर हारीती आखरीर हारी लगु पौलु कैसरियामा छ जको जेलेमा छे। मोटो पुजारी छ जको अननिया, थोड़ासेक मोट, यरूशलेमेती आन फेलिक्सेर मुणागे पौलुर उंप्र दाव पाड़रे छे। ए दाव पाड़े जको यूदुल कांई ठाट न कर जूंज पांच दाड़ेर पच वो कैसरियान आये। उंदेर बराबर तेर्तुल्ली कन कजको वकीलने सोबत करलेन लाये। ई वकील भारी ओड़पुदार, पौलुर उंप्र कुकन दाव पाड़नो को, कुकन पौलुने इरकटेमा घालनो को, से सदा आचो सोच करन फेलिक्सेर मुणागे ए से सदा दावेने कुकन रकाड़नो को तयार वेन आयो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 2मो हारी। पौलुन बलालेन आय जना तेर्तुल्ली वोर उंप्र दाव घालेने सरू करन हनुको। भाई बंधो, जेलेमा छ जको पौलुने विचार करेर वासु मोटपणेरो फेलिक्सेर मुणागे पौलुन लाये। जना यूदुलेर तरपेती रेन वादना करेने ई तेर्तुल्ली कन कजको वकील सरू किदो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 3मो हारी। मोटपणेरो फेलिक्स, हम तमार काणा कतराई को शांति वेन छां कन ए मलकेर जनुन सेन मालम। घण कीड़ तमार नेमेर काणे समोर वेरे छ कन कबुलन हम से तरेनन से जागीमा चिनार रकाडन कबुल कररे छां। भाई बंधो, न्यायम केवाळो छ जको फेलिक्सने ई तेर्तुल्ली कन कजको वकील कतराई को मोटपण कररो छे, ऊंच कररो छे, ऊंच पाड़रो छे। लपण ई न्यायम केवाळो फेलिक्स भारी खराब आदमी कन चरित्र लके जको पंडित केरे छे, भारी कठिन आदमी कन, दया प्रेमा छेनी जको कन ए फेलिक्सने खराब नाम छे। हनु छ जको ए खराब न्यायम केवाळेर वड़ीती आचो केरालनो कन तेर्तुल्ली फेलिक्सने भारी ऊंच पाड़न वाते किदो। यूदुलेने, यूदुलेर मतमेने कतराई को वड़ीती न्यायम किजको न्यायमदार कन हम तमार काणन कतराई को शांति वेन छां कन ई वकील वन आसमानेन चढ़ावतरा ऊंच पाड़ो, ऊंच किदो। ई वकील भारी आचो वाते करेवाळो आदमी, ओर वातेमा सत कन कजेने जाग छेनी जू वाते किदो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 4मो हारी। तमेन जादा भावटी न घाला जू, म दस्यको कुंजेने तम अबे लगु सांभळे छो, शांतिती सांभळो कन न्वारा कररो छु कन को। न्यायम केवाळो फेलिक्स पौलुती विरोध वजू ओर वातेर साम नेव करेवाळो फेलिक्सने फेरलेणो कन कतराई को ओड़पु कररो छे। कतराई को आचो छ जको पौलुर उंप्रे छेनी जको लबारी दावेउने, लबारी वातेउने जोड़ा करताणी दाव पाड़नो कन खराब दुष्टुड़ छ जको फेलिक्सने भलाई करतो ऊंच कररो छे। कूड़ कपटेर वातेउने अत वाते कररो छे। पौलुर उंप्र कांई दाव पाड़रो छो को सांभळो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 5-6 हारी। ई आदमी पीड़ा सरीको वाळोन, धरती पर जे से यहूदी वाळोने लड़ाईन वटाड़े वाळोन, नजरते वाळेन मतमेरो नायक कन हम ओळख लिदे। उजी देवळेन खराब करेने कोशिश किदो। जेर वास हम वोने पकड़ लिदे कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ए वकीलेर वाते सांभळे के पौलु देवेमा भक्ति रकाड़न छ जको आदमी, देवेर सेवा कररो जको आदमी, कतराई को आदमीउने असजेर नई, देवेर हातेमा रेन असमान घणो देवेर सेवा कररो जको पवित्र आदमी, कतराई को आदमीउर आपती मांयती, रोगे दोके मांयती छुड़ायेवाळो आदमी, हनु छ जको पौलुर उंप्रे यूदुल नाके जको दाव कांई कतो, एक, ई आदमी पीड़ा सरीको, कतो कतराई को आदमीने वेला भावटीमा लायेवाळो कन, दीमोदी यूदे वाळेने लड़ाईन वटाड़ेवाळो कन के, तीनमोदी नजरत वाळेर मतमेरो नायक कन, चारमोदी देवळेन खराब करेने कोशिश किदो कन के, हनु पौलुर पर लाय जको कुणसी दावेमा सदा सात कन कजको छेनी, से सदा लबारीज। पौलु भक्तिदार कन्नाई काई लड़ाई वटाड़ो जको कोनी। देवेर आच खबरेर तरपेती कतराईको यूदुलने परला आदमीओने देवेर रक्षणार वाटेमा चलाय जको भक्तिदार सेर वच्चे वन वूज कमती करली जको आदमी कतराईको प्रेमाती, लाडेती, शांति समाधानेती देवेर आच खबरेने प्रचार कररो जना पौलुर उंपरे ए दाव लाये। उंदेर आंकी बळन रीसेती रोषेती ई दाव पाड़े। लपण ए दावे उने काई गवाही छेनी। पौलु नजरते वाळेरो मतमेरो नायक कन के। पौलु कनाई सदा म नायक, म मोटो कन केलदो कोनी। क्रिस्तु प्रभुर आच खबरेने आचो दलेती वोन वो कमती करलेन प्रचार कीदो, मालम कीदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, क्रिस्तु कतो मतम कोनी, उ एक जात वलाद कोनी। मतमेर वचला छजोको आड़ो गोड़ाउने फोड़ताणी आदमी सेने प्रेमाती एक कररो छे। आदमी से एकज कन केरो छे। नजरतेर क्रिस्तु येसुर आच खबर मतमेर वडीती रेन नाळी नाळी कररो जको कोनी। पौलु नायक कोनी, नायक येसु प्रभुज। पौलु कनाई सदा देवळेने खराब करेने कोशिश कीदो कोनी। पौलु सदा यरूशलेमेमा छजोको देवळेमा देवेने अरज करेने गो, लपण कुणसी अपवित्र काम कीदो कोनी। हनु यूदुल पौलुर उंपर लबारी दाव पाड़े, लपण उंदेमा सत छेनी, गवाही छेनी। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 7-8 हारी। तम नेव करो तो येर उंपरे हम घालरे जको दाव से तमज मालम करलो छो कन को। यूदे वाळ कबूल करन ए वाते सासी कन के। भाईबंदो, अपोस्तलेर काम 24मो हस्सो 3मो हारीती 8मो हारी लगु यूदुलेर तरपेती वकील वाते करन गवर्नर छजोको फिलिक्सेर मुणागे पौलुर उंपर छजोको से दावेन रकाड़ो। यूदा मतमेर नायक यरूशलेमेती कैसराने आयजोको पौलुर उंपर दाव पाड़नो कन। यूदुल से भळन तेर्तुली कन कजोको वकीलेन लाये। ई वकील कोजोको वाते सासीज कन उंदेर मनेन लागी। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 9-10 हारी। जेर वासे ये वाते सासीज कन के, जना हुकमतदार वाते करन पौलुने साइन करते कम उ हनु को। भाईबंदो, देवेर कामेने लबारी कन विरोध वेउ करचे। सैतान सत्यन लबारी नई बदलावणी करचे। हनु सैतान घालरो जको आसाने कतराईको आदमी विश्वासीदार मानताणी नासेमा चालरेचे, खराबेते जारेचे। जेर वासुज सैतानेन जीतो। अपवादी छजोको सैतान लबारी वेंचे। जनेउने खराब वाटेमा चलायवाळो, ढोको देवाळो वेताणी छे। पौलुर उंपरे नाके जको दाव से सदा सासीज कन यूदुलेर मतमेर नायक के। यूदुलेर तरपेती रेन वाते कीजोको वकीलेर वाते सामळन फिलिक्स पौलुन वाते करेने साइन कीदो, वाते कर कन को। कतराईको वर्षेती ई फिलिक्स न्यायम केवाळेर नई रजोको खबर पौलु मालम करलेन फिलिक्सेर मुणागे भारी हिम्मतेती ओर से खबरेने मालम करेने सरू कीदो। न्यायम केवाळो फिलिक्सने यूदुलेर आचारमे उंदेर नियमे से सदा मालम छ, जेर वासे खुशीती ओर बारेमा छजोको से खबरे मालम करेने पौलु सरू कीदो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 11मो हारी। तम घण वर्षेती ये जनुन नेव करेवाळ छो कन वळकन म हिम्मतेती जवाब देरो छूं। यरूशलेमेमा पूजा करेने म गोजे दाड़ेती 12 दाड़ मात्र वेगे कन तम पूछन मालम करले वासु कन को। पौलुती विरोध वेन तेर्तुली कतराईको अन्यायेर दाव लबारी गवर्नरेर मुणागे केरो जना पौलु वाते कीदो कोनी जूं गच्चप रेन सामळतो रे। कना वतो गवर्नर वन वाते कर कन कोको जना पौलु ओर वाते उन मालम करतो छे। काई धुज न जूं, घबराव न जूं, चमक न जूं, एकलोज पौलु कतराईको खुशीती वन वु कमती करलेन गवर्नर मुणागे वाते कररो छे। गवर्नरेन देर मोटपण वन देतो कतराईको आचो मर्यादाती ओर से खबरे मालम करेन सरू कीदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अता पौलु भक्तिदार प्रभुर कृपाती जोर पायो छे। काई वासो कतो मत्तैर आच खबर 10मो हस्सो 18-19 हारीमा आपण देखां तो, तम इंदेनन परल जनुनन आच खबर केने मार वासे गवाही देनन वो तमेने हकमदारु कनन राजे कनन लावचे। वो तमेने हवाल करजना काई किया, कूं वाते करा कन हाई करो मत। तम काई केणो को वो घड़ीमाज तमेन दचे। तमार बापेरो आत्मा तमामा रेन वाते करोच, पण वाते करेवाळ तम कोनी कन अत येसु प्रभु केरो छे। भाई बंधो, ये वातीवन तम पक्को हरदे रकाडलो। देवेर बेटबेटाउने कतराईको हिम्मत छे, भरोसा छे, वो हिम्मत येसुज। कतरा वेला भावटी समनक आवतोई, वोती असमान घणो प्रभुरो कृपा हापण साथ सोपत छे। प्रभुरो कृपा हापणेन हिम्मत दचे, जोर दचे, हुशार दचे। ई कतराईको सत वेताणी छे। पौलुर जीवनेमा ई चालो। पौलु यरूशलेमने आयो जको कांई वा सकतो? जीवरो जको नजरेतेर येसु क्रिस्तुने पवित्र छ जको ओर बेटबेटा ती भळताणी धोकेर वासु पौलु यरूशलेमने आयो जेने उजी 12 दाड़ज वे। ये 12 दाड़ेमा 6 दाड़ जेलेमाज रे। हनु ये थोड़ासेक वक्तेमाज ऊ कांई युद्धलेर विरोध वेन वाते किदो कोनी कन, ओर उंपर आयो जको दाव से सदा सासिज कोनी कन, पौलु भक्तिदार मालम किदो। ओर उंपरे लबारी दाव नाके कन, ई वकील से सदा लबारी केरोच कन, पौलु कांई सदा को कोनी जूं, फिलिक्सने कांई उंच किदो कोनी जूं, छ जको वातेउने छ जूं मालम किदो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 12मो हारी, देवळेमा के, देवेर घरेमा के, शारेमा के, म केती सदा तकरार करेर के, जनुन मळाव गोळा करेर, वो दिटे कोनी कन पौलु को। पौलु देवळेन गो जको, उंदेर आचारमेर नई, देवेन धोकेन गो। देवेर घरेमा म गो जको, देवेर वातेउने बोधा करेर वासु, मालम करेर वासु गो कन को। यरूशलेमा छ जको मार दोस्तीउने पामणेन भळेर वासु म गो, पण लड़ाई वटाड़ेन गो कोनी कन पौलु भक्तिदार हिम्मतेती को। जेर वासे मार उंपर ये लायो जको दाव से सदा खराब मांदो सोचेती लाये, पण येमा सत छेनी कन पौलु भक्तिदार को। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 13मो हारी, उजी वो अब मार उंपर घाले जको दाव तमेन रुजु कर सकेनी कन पौलु केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यूदुल पौलुर उंपर दाव पाड़े, पण उंदेमा एकेन सदा रुजु किदे कोनी। कांई वासे कतो वो लबारी छ जेर वासे, वो लबारी कन पौलु को। त्राज कोनी, मार उंपर घालरे जको दाव तमेन रुजु कर सकेनी कन म हिम्मतेती केरो छु कन पौलु भक्तिदार वाते कररो छे। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 14-15 हारी। धर्मशास्त्रेमा लखमेले जको से विश्वास करन आचो आदमीनन, बल्ला आदमीनन, मरजा जको से उटेर रच कन ये देखरे जूं म सदा दल्लेमा विश्वास रकाड़न वो नवो मतम कन नाम पाड़मेले जको ये वाटेर नई, मार वडबुडेर देवेने सेवा कररो छु कन तमार मुणाग कबूल करलेरो छु कन पौलु भक्तिदार को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अत पौलु देरो जको गवाहीन दिटे के, मार वडबुडेर देव कतो अब्राहम, इसहाक, याकूबेर देव छ जको यहोवा देवेने सेवा करेवाळो कन गवाही देरो छे। वडबुडेती करार किदो जको देव उंदेन धर्मशास्त्रमेर नई भक्तिदारेर ग्रंथेन दिनो कन को। देवेर वातेती छ जको पवित्र ग्रंथ बाइबलेर वातेउने विश्वास करन वो वातेउर नई सासो देवेन आराध कररो छु कन, सेवा कररो छु कन पौलु मान लिदो, मालम किदो। ओर जीवनेने, ओर हेवार चालेने आधार देवेर वातज कन को। देवेर वातेमा लकान छ जूं म भरोसाती बंचरो छु कन को। भाई बंधो, देवेमा विश्वास रकाड़न छ जकोज नियतदार वचे, वोज विश्वास रकाड़ेनी जको बेनियतदार वचे। बेनियतदार से प्रभुर राकड़ामा नेव लेना हाटो उठचे। ईज पुनरुत्थान कतो हाटो उठेर नियतदार येसुमा विश्वास रकाड़न मरगे जको से जीवेर पुनरुत्थानमेर वासु हाटो उठचे। वोज बेनियतदार नेव पायन उठचे। जीवेर पुनरुत्थान ला जको से सदा शाश्वतमेर स्वर्गलोकेमा जान प्रभुती सदा रेन खुशी पावचे। नेवेमा जाव जको से अंगारेर खाईमा कतो नरकेमा जायेर वासु हाटो उठचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न पापेर सजाने अंगारेर नरकेने तपालो कन प्रेमाती मालम कररो छु। स्वर्गलोकेमा खुशीती रेन आवो। स्वर्गलोकेन जायेने वाट म्वातेन जीतन उठो जको येसु क्रिस्तुज, उजग वाट छेनी। पौलु विश्वास करन भरोसाती छ जको पुनरुत्थानमेने यूदुल मतम कन पेड़ा अरत करलिदे। पौलु विश्वास कररो जको सत्यने दाखला देवेर वातज, वोज यूदुलेर वातेने कांई दाखला छेनी। जेर वासु पौलु को, ये मार उंपर लायो जको दाव सासिज कोनी, ये रुजु कर सकेनी कन देवेर वातेर वडिती पौलु मालम किदो। भाई बंधो, क्रिस्तानने केंद्रम येसु हाटो उठो जकोज। प्रेमेर भिया, बाई, भाई ब्यान, येसुर कारण तू कांई केलेरी छी? येसु मरजान हाटो उठ जको तार पापेर वासुज कन तू ग्रहण कररो छी के? म्वाते माईती अगडिया उठो जको फळ येसु क्रिस्तुज। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 16मो हारी। हनुज म देवेर कारण आदमीर काणन हमेशा मार दल कसूर छेनी जु रजू हेवा पाळलेरो छू कन पौलु केरो छे। भाईबंदो, अत आचो सांभळो, देवेर मुणागे, आदमीउर मुणागे, मारो दल कसूर छेनी जु हेवा पाळलेरो छू कन पौलु केतो छे। हावे, आपणो दल काई कसूर छेनी जु रजू आपण हरगड़ी देख लेणो, काई कसूर रतोई जनार जनाज वन मानलेन छोड़ देणो, जनाज आचो दल आपणे मा आवछे, न तो आपणेनज कतराईको भावटी आवछे। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 17मो हारी। थोड़सेक वर्ष वेगे जेर पछे म मार भाईबंधुने धर्मेर पिसानन भेटेने देन आयो। पौलु वोर तीनमो आच खबरेर यात्रा मा गोळा किजोको भेट सेने यरूशलेम मा छजोको संगमेने देन आयो। परल जन छजोको विश्वासीवो प्रेमाती दिनो जको भेटेउने काई छेनी जु छजे पवित्रने संगमेर उड़ती देर वासु वूज भेट लेन अत आयो। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाड़न छजोको से आत्मार वड़ीती एक बापेर बेटी बेटा वेन छे। कतो एकज कटमाळ वाळ वेताणी छे। जेर वासुज केनी काई न रतो उंदेन देन मदद करनो। ईज आत्मार वड़ी छजोको जोड़ा। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 18मो हारी। म पाक करलेन हनु देरो जना देवळी मा वो मन दिटे। म मळावो गोळा किदो कोनी, मार वड़ीती गड़बड़ वो कोनी। आसियाती आजोको थोड़सेक यूदु वाळ र कन पौलु को। यूदुल सोंचे जु पौलु देवळेने अपवित्र किदो कोनी, वोर वड़ीते दसे काणी झगड़ो वो कोनी। वत्ती भळन छजोको देवळे मा आसियाती आजोको यूदुलज पण दूसर कोनी कन मालम किदो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 19मो हारी। मार उंपर उंदेन काई रतोई रतो वोज तमार मुणाग आन मार उंपर दाव घालर वेती। आसियाती आजोको यूदुल वोती विरोध वेन काई फिर्याद किदे कोनी कन, वोसे ये सभा मुणाग आये कोनी कन, वोर उंपर आजोको दाव सासिज कोनी कन काटो को। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 20, 21मो हारी। न तो म मोटो सभा मुणागे हुबो वेतो जना मरजा जको उटे जेर काणे आज मन नेव कररे छ कन उंदेर वच हुबरेन म जोरती को जे एकज वात पण मार माई उजी कुणसी गलती इंदन मालम रतो ये केणो कन को। ई सभा यूदुलेर मतमेर अधिकारी उती छजोको ठांसेरो सभा। ये सभा मा 70 आदमी रचे। मोटो पुजारी, मोट आदमी, शास्त्रुल, एमा छजोको। यूदा मतमेर बारे मा से यूदुलेर उंपरे दाव देखताणी उ दाव सासिज रतो म्वातेरो सजा घालेर अधिकार ये सभान रचे। असो मोटो सभा मा पौलुन हुब रकाड़े, पण कुणसी दाव रुजुवी किदे कोनी भाईबंदो। पौलु प्रचार किजोको आच खबरे मा ठांसेर खबर, येसु हाटो उठो जको खबरज। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 22मो हारी। फिलेक्स, ये वाटेर कारण पक्को मालम वेतो, फौजदार लूसिया आवजना तमार वात म नेव करन मालम करूचु कन केन नेव करेरो थाम दिनो। ये वाटेर कारण फिलेक्स सामळतो छे। उ काई कतो येसु क्रिस्तु मरजान हाटो उटिया कन कजोको आच खबरेर कारणे। ये आच खबरेने प्रचार करे मा पौलुने कतराईको मालम कन फिलिक्स मालम करलिदो। एर बारे मा पौलुर तरपेती उज्जेक हप्ता सामळो कन विचार करेर वासु वायदा घाल दिनो। गवर्नर छजोको फिलिक्स तेर्तुलुर वाते सदा सामळो, हनुज पौलुर वाते सदा सामळो। ये दोईर खबरे सामळन फिलिक्स ये करारे मा आयो कोनी। फौजदार लूसिया आवजना तमार वात फर नेव करूचु कन गवर्नर फिलिक्स केतो सभान थाम दिनो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 23मो हारी। उजी वने नाळी रखवाली मा रकाडन वन सेवा करेन वर खास जनुने न हाटो न करनो कन 100 सिपाहीर सरदारने हकम दिनो। क्रिस्तु येसुर वासु बांदी वेन छजोको पौलुने फरहाटो 100 सिपाहीर सरदारने हवाल किदे। ई फिलिक्स पौलुने नाळी रखवाली मा रकाडन थोड़ासेक स्वेच्छा दिनो। पौलु सेवा करेने ओर खास जन आवतो उंदेने हाटो न करनो कन, आडम न करनो कन, 100 सिपाहीर सरदारने हकम दिनो। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 24मो हारी। थोड़सेक दाड़ वेगजेर पछे फिलिक्स यूद जातेर द्रुसिल्ला कन कजोको ओर ग्वांडीन सोबत लेन आन पौलुन बलमंगान क्रिस्तु येसुर उंपरे विश्वास करेर कारण ओर बोधा सामळो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने फिलिक्स पौलुन बला मंगायो जना पौलु ओर मुणागे आयो। दीमो हप्ता फिलिक्सेर मुणागे आयो जको पौलु येसु क्रिस्तुर उंपर विश्वास रकाडेर बारेमा बोधा कीदो। आता पौलुर सोच कांई कतो फिलिक्स प्रभुन विश्वास करनो कन कजोकोज। फिलिक्सेर ग्वाणी छ जको द्रुसिल्ला अगडीर हेरोद अग्रिपार बेटी वेन छे। एरो बाप याकोबेन मरायो। ए द्रुसिल्लार काका बाप्तिस्म दिनो जको योहानेन मरनाको। एर दादा छ जको हेरोद प्रभु येसु बाळार र जना मरनाकणो कन सोच कीदो। इंदुर जाते मांयती आई जकोज ई द्रुसिल्ला। फिलिक्सेर जूणो सदा कतराईको खराब वेन रे। हनु छ जको ए दोई जणाने प्रेमेरो प्रभु छेटी न करजु ओर दास्या छ जको पौलुर तरपेती ओर आच खबरेने दोई जणाने समळायो। रक्षणार आट उंदेर सारी नगरीमा अटायो। ए दोई जणा प्रभुन विश्वास करन रक्षणा पाये। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, रक्षणार आट सामळ रेचो। देव तमेने एक आचो वकत दिनो छे। उजी कुणी येसुन विश्वास किदे कोनी वतो, अब्बज ये वक्ते परज तमार पापेने येसु प्रभुर आंगणेमा मान लेताणी, येसुन तमार रखवाळेर नाई मान लेताणी ओर भक्तिमा चालू करो। देव हापणेने एक आचो वकत दिनो छ कन, देव ओर वातेर वडीती हापणेती वाते किदो छ कन, देवेर वातेने विश्वास करो। जनास तम देवेर भरपूर आशीषेन पावचो। ये वक्ते परे देवेर वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।